سورة الحجرات. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين آمنوا لا تقدموا بين يدي الله ورسوله واتقوا الله إن الله سميع عليم. يا أيها الذين آمنوا لا ترفعوا أصواتكم فوق صوت النبي ولا تجهروا له بالقول كجهر بعضكم لبعض أن تحبط أعمالكم وأنتم لا تشعرون. إن الذين يغضون أصواتهم عند رسول الله أولئك الذين امتحن الله قلوبهم للتقوى لهم مغفرة وأجر عظيم. अल्लाह बाज़ारे महरबान जे नाले सां शुरू। ऐं ईमान वारो, अल्लाह ऐं संस पैगुंबर जे आॾो अॻिराई न करियो ऐं अल्लाह खां डिॼो, बेशक अल्लाह ॿुधंदड़ ॼाणंदड़ आहे। ऐं ईमान वारो, पंहिंजा आवाज़ पैगुंबर जे आवाज़ खां मथे न करियो। ऐं जीअं अव्हां जो हिक ॿिए सां वॾे सॾु ॻाल्हाइण आहे, तीअं साणस ॻाल्हि ॾाढा न ॻाल्हायो जो मतां अव्हां जा अमल चट थी वञनि ऐं अव्हीं न परोड़ींदा हुजो। बेशक जेकी पंहिंजनि आवाज़नि खे अल्लाह जे पैगुंबर जे आॾो झको कंदा आहिनि, इहे उहे आहिनि जिन जे दिलनि खे अल्लाह परहेज़गारीअ लाइ आज़मायो आहे। उन्हनि लाइ बख़्शिश ऐं वॾो अजुर आहे। إن الذين ينادونك من وراء الحجرات أكثرهم لا يعقلون. ولو أنهم صبروا حتى تخرج إليهم لكان خيرا لهم والله غفور رحيم. बेशक जेकी हुजरनि जे ॿाहिरां तोखे सॾींदा आहिनि, तिन मां घणा बेसमझ आहिनि। ऐं जेकॾहिं उहे तुंहिंजे ॾांहुं निकिरण ताईं सब्र कनि हा त उन्हनि लाइ भलो हुजे हा ऐं अल्लाह बख़्शणहार महरबान आहे। يا أيها الذين آمنوا إن جاءكم فاسق بنبأ فتبينوا أن تصيبوا قوما بجهالة فتصبحوا على ما فعلتم نادمين. واعلموا أن فيكم رسول الله لو يطيعكم في كثير من الأمر لعنتم ولكن الله حبب إليكم الإيمان وزينه في قلوبكم وكره إليكم الكفر والفسوق والعصيان أولئك هم الراشدون. فضلا من الله ونعمة
والله عليم حكيم ऐं ईमान वारो जेकॾहिं को बदकार का ख़बर अव्हां वटि आणे त जांच करियो जो मतां कंहिं क़ौम खे बेख़बरीअ सां नुक़सान पहुचायो पोइ जेकी अव्हां करे चुको तंहिं ते पिशेमान थियो ऐं ॼाणो त अव्हां में अल्लाह जो पैगुम्बर आहे जेकॾहिं घणनि कमनि में हू अव्हां जो चयो मञींदो त अव्हीं ॾुखिया थींदव पर अल्लाह अव्हां वटि ईमान खे प्यारो करायो ऐं अव्हां जे दिलनि में उन खे चङो करे ॾेखारियाई ऐं अव्हां वटि कुफर ऐं बेदीनी ऐं गुनाह खे नापसंद करायाई इहे सिधे रस्ते वारा आहिनि अल्लाह जे फज़ल ऐं एहसान सां ऐं अल्लाह ॼाणंदड़ हिकमत वारो आहे وَإِن طَائِفَتَانِ مِنَ الْمُؤْمِنِينَ اقْتَتَلُوا فَأَصْلِحُوا بَيْنَهُمَا فَإِن بَغَتْ إِحْدَاهُمَا عَلَى الْأُخْرَى فَقَاتِلُوا الَّتِي تَبْغِي حَتَّى تَفِيءَ إِلَى أَمْرِ اللَّهِ فَإِن فَاءَتْ فَأَصْلِحُوا بَيْنَهُمَا بِالْعَدْلِ وَأَقْسِطُوا إِنَّ اللَّهَ يُحِبُّ الْمُقْسِطِينَ إِنَّمَا الْمُؤْمِنُونَ إِخْوَةٌ فَأَصْلِحُوا بَيْنَ أَخَوَيْكُمْ وَاتَّقُوا اللَّهَ لَعَلَّكُمْ تُرْحَمُونَ ऐं जेकॾहिं मोमिननि जूं ॿ टोलियूं पाण में विढ़नि त संदन विच में सुलह करियो पोइ जेकॾहिं उन्हनि मां हिकिड़ी ॿिए ते ज़्यादती करे त जेका ज़्यादती थी करे तंहिंसां विढ़ो जेसीं ताईं अल्लाह जे हुक्म ॾांहुं मोटी अचे पोइ जेकॾहिं मोटी आई त संदन विच में इंसाफ़ सां सुलह करियो ऐं इंसाफ़ सां हलो छो त अल्लाह इंसाफ़ वारनि खे प्यारो रखंदो आहे मोमिन त सभु भाइर आहिनि तंहिं करे पंहिंजे ॿिन्ही भाइरनि जे विच में सुलह करियो ऐं अल्लाह खां ॾिजो त मन अव्हां ते बाझ कई वञे يَا أَيُّهَا الَّذِينَ آمَنُوا لَا يَسْخَرْ قَوْمٌ مِّن قَوْمٍ عَسَىٰ أَن يَكُونُوا خَيْرًا مِّنْهُمْ عَسَىٰ أَن يَكُونُوا خَيْرًا مِّنْهُمْ وَلَا نِسَاءٌ مِّن نِّسَاءٍ عَسَىٰ أَن يَكُنَّ خَيْرًا مِّنْهُنَّ وَلَا تَلْمِزُوا أَنفُسَكُمْ وَلَا تَنَابَزُوا بِالْأَلْقَابِ بِئْسَ الِاسْمُ الْفُسُوقُ بَعْدَ الْإِيمَانِ وَمَن لَّمْ يَتُبْ فَأُولَئِكَ هُمُ الظَّالِمُونَ ऐं ईमान वारो का टोली कंहिं टोलीअ ते ठठोली न करे जो मतां उहे उन्हनि खां भला हुजनि ऐं न ज़ालूं ॿियनि ज़ालनि सां ठठोलियूं कनि जो मतां उहे उन्हनि खां भलियूं हुजनि ऐं न की पाण में हिक ॿिए खे ऐब लायो ऐं न की हिक ॿिए खे बुछड़नि लक़बनि सां सॾियो जो ईमान आणण खां पोइ बेदीनीअ जो नालो पवणु ख़राब आहे ऐं जिन तौबा न कई से ई ज़ालिम आहिनि يَا أَيُّهَا الَّذِينَ آمَنُوا اجْتَنِبُوا كَثِيرًا مِّنَ الظَّنِّ إِنَّ بَعْضَ الظَّنِّ إِثْمٌ
ولا تجسسوا ولا يغتب بعضكم بعضا أيحب أحدكم أن يأكل لحم أخيه ميتا فكرهتموه واتقوا الله إن الله تواب رحيم ऐं ईमान वारो घणो करे गुमान खां बचो बेशक के गुमान गुनाह आहिनि ऐं न की जासूसी करियो ऐं न को अव्हां मां हिक ॿिए जी गिला करे भला अव्हां मां को हिकिड़ो पंहिंजे मुए भाउ जो गोश्त खाइण पसंदि कंदो आहे छा जंहिंखां नफ़रत कंदा आहियो ऐं अल्लाह खां ॾिजो बेशक अल्लाह तौबह क़बूल कंदड़ महरबान आहे يا أيها الناس إنا خلقناكم من ذكر وأنثى وجعلناكم شعوبا وقبائل لتعارفوا إن أكرمكم عند الله أتقاكم إن الله عليم خبير ऐं माण्हू बेशक असां अव्हां खे हिकु मर्द ऐं हिकु औरत मां पैदा कयो ऐं अव्हां खे ज़ातियूं ऐं पाड़ा कयोसूं त हिक ॿिए खे सुञाणो बेशक अव्हां मां तमामु इज़त वारो अल्लाह वटि उहो आहे जेको अव्हां मां ॾाढो परहेज़गार आहे बेशक अल्लाह ॼाणंदड़ ख़बर रखंदड़ आहे قالت الأعراب آمنا قل لم تؤمنوا ولكن قولوا أسلمنا ولما يدخل الإيمان في قلوبكم وإن تطيعوا الله ورسوله لا يلتكم من أعمالكم شيئا إن الله غفور رحيم إنما المؤمنون الذين آمنوا بالله ورسوله ثم لم يرتابوا وجاهدوا بأموالهم وأنفسهم في سبيل الله أولئك هم الصادقون जंगली चवंदा आहिनि त ईमान आंदो अथऊं ऐं पैगंबर खे न चओ त हक़ीक़त करे ईमान न आंदो अथव पर ईअं चओ त असीं मुसलमान थिया आहियूं ऐं अञा अव्हां जे दिलनि में ईमान घिरियो ई नाहे ऐं जेकॾहिं अल्लाह ऐं संस पैगंबर जो चयो मञींदो त अव्हां जे अमलनि मां अव्हां खे कुझु बि न घटाईंदो बेशक अल्लाह बख़्शणहार महरबान आहे मोमिन रुगो उहे आहिनि जिन अल्लाह ऐं संदसि पैगंबर ते ईमान आंदो वरी को शक न कयाऊं ऐं अल्लाह जी वाट में पंहिंजनि मालनि ऐं पंहिंजनि जुसन सां जिहाद कयाऊं इहे ई सचा आहिनि قل أتعلمون الله بدينكم والله يعلم ما في السماوات وما في الأرض والله بكل شيء عليم يمنون عليك أن أسلموا قل لا تمنوا علي إسلامكم بل الله يمن عليكم أن هداكم للإيمان إن كنتم صادقين إن الله يعلم غيب السماوات والأرض والله بصير بما تعملون ऐं पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
खेनि चओ त पंहिंजो दीन अल्लाह खे ॼाणाईंदा आहियो छा? ऐं जेकी आसमाननि में आहे ऐं जेकी ज़मीन में आहे सो सभु अल्लाह ॼाणंदो आहे ऐं अल्लाह सभु कंहिं शइ खे ॼाणंदड़ आहे। ऐं पैगंबर इस्लाम आणण जो तो ते अहसान रखंदा आहिनि, चवेनि त मूं ते पंहिंजे इस्लाम आणण जो अहसान न रखो, बल्कि अव्हां ते अल्लाह अहसान रखंदो आहे जो अव्हां खे ईमान जी हिदायत कयाई जेकॾहिं सचा आहियो। बेशक अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन जो ॻुझ ॼाणंदो आहे ऐं जेकी कंदा आहियो सो अल्लाह ॾिसंदड़ आहे।